فاكله. طب عايزة اعمل ايه؟ داي بات رماتر آلو سيم خير اكتو سيمبل را سيمبل نيبالي خانا را اكتر اما موجي خير اكتو جو اما كلا داي आज डाल को पाज ले जॉइन बात खाने गरे को के देखो दमने साइड गुली और साइड आई खिचिदेऊ ना अन्त म पनि हेर्छु खानेको त कस्तो राम्रो देखिने मिठो पसिना दुलुक्क भिजो